सब बढ़िया है भाई, अपन तो बढ़िया है, बढ़िया है। और सुनाओ, आप कैसे हो? मैं भी भाई ठीक ठाक हूँ, लेकिन मोर दाई के कारण मोर दिमाग इतना खराब हो गया भाई, मैं का बताऊँ यार। कैसे दिमाग खराब हो गया हवे, बता ना तो। अरे भाई, मोर उमर उमर नहीं हो यार, अउ काम में जा, काम में जा, पैसा कौड़ी कमा के ला बोलथे मोला। ऐसे का? मोर दाई खतरा है भाई, एकदम गारी देथे यार, मैं का करूँ यार, बता ना यार, तगड़ा तिही है। मैं का जानहूँ भाई, तुम्हर घर के परेशानी है यार, तुम जानबे ओला तो। त भाई टकला सुन ना यार, मोर पैसा दे देबे का उधारी में? त मैं कहाँ के दूँ तोला बे? तोर दादा सरकारी नौकरी में हवे बे, त पैसा का करथे तारे? तेमे तेहा पैसा नहीं है बोलत हस बस। सरकारी नौकरी में हवे ओकर मतलब थोड़ी ना बे कि पैसा कौड़ी ओकर जगह हर समय रहेच रही। ज्यादा नहीं रे, 500 चाहे रिहिस रे भाई। त तेहा 500 का करबे तबे? त ते जानत नहीं हस बे, आज रक्षाबंधन है तेला। अच्छा, आज रक्षाबंधन है रे? मोर तो यादे नहीं रहिस बे आज रे। ले ठीक है भाई, 500 तो एडजस्टमेंट अगर हो जाही ना तो फिर देवा दूँ, ठीक है? तोर जैसे दोस्त रे भाई हर कोई मिले यार टकला, माँ कसम, मोर कोनो नहीं है ते जानथस रे भाई, मोर दाई बस हवे हो। हाँ भाई, तोर दुख ला समझथों यार मैं। त तोर दाई खतरा है का बे? हाँ भाई, बहुत खतरा है यार, एकदम मारथे। अउ टकला, तोर आइटम के का हाल चाल है बे? ओ, मोर आइटम ला कस रे भाई, ओकर तो ते बाते मत कर यार। काबर बे टकला, काबर? ओ दूसर टुरा सन सेटिंग हो गए रे भाई। तो चल तो भाई, मैं घर डहन जात हूँ, ठीक है? ले बाद में मिलबो अब, ठीक है? राखी बंधवाए के बाद। दाई, ए दाई, कहाँ हस वो? दाई, ए दाई, कहाँ हस वो? ए दाई, मोर प्यारी दाई, कहाँ ते हो? दूसर रूम में हस का वो? नहीं दिखत हे, कहाँ है? दूसर रूम डहन देखन दे। दाई, ए दाई। दाई, ए दाई, कहाँ हस वो? आ ना रे रोगहा, तोर इतना मार मारहूँ। कहाँ गे रेहेस रे रोगहा, बता ते। टकला दोस्त साथ घूमे बर गे रहेंव दाई। कहाँ गे रेहेस रे रोगहा, भड़वा कुत्ता कमीना कहीं के? दाई, मोर प्यारी दाई वो, दे ना 500 रुपया दे दे ना वो प्यारी दाई। तो 500 रुपया कैसे करबे रे रोगहा? आज रक्षाबंधन हरे दाई, त तेहा नहीं जानस वो। अई हाँ, मोला तो यादे नहीं रहिस रे बेटा। मोला का का गारी दे परे हो बेटा, गलत मत समझबे बेटा मोला ले। नहीं समझों दाई मैं, 500 रुपया दे मोला। ए दे बेटा, धर 1000 है, बाछी तेल लाबे हो। मोर प्यारी दाई, तोरे असन दाई होना चाहिए वो दाई। जा रे बेटा, तोर बहिनी राखी बांध दे रे। अउ पैसा ला कहाँ पास के नहीं बेटा, त टूरी मत बताबे। हाँ दाई, हाँ, नहीं बताबे। त बहिनी कहाँ है दाई, बहिनी नहीं दिखत हो। अपन रूम में खुसरे होही, बुला के लात हँव। ले, महूँ जान दे तो कहाँ गए हे, महूँ देख लेथों का करत। बहिनी, मैं आ गया हूँ राखी बंधवाए बर। त भैया, मोर बर का गिफ्ट लाए हे बत्ते हैं? मोला बोले बहिनी, मोला, मैं तो तोर बर एक नंबर के गिफ्ट लाए हूँ बहिनी। जेवना बांधो ना रे, तुमन फिर इसने का देखते रहो का? तेहा तो चुप तो रहो, मैं बंधवा लूँ ना। ले आ बहिनी बांध, आई। हाँ, तोला एक नंबर के गिफ्ट दूँ बहिनी, आई। एला तो 500 धरा हूँ रे। ले बैठ बहिनी, बंधवात हूँ। भाई, तोर अब्बड़ टाइम के इंतजार करत रहेंव, ते कहाँ चल दे रहे हवे? मोला कहे बहिनी, मैं ह ना, वो टकला दोस्त साथ घूमे बर गे रहेंव। चलो ना, जल्दी बांधो ना रे, मोर काम बुता ओती बर बाचे हे। त तें जानत हो कि मोर दिमाग खराब मत कर, ते जाओ, ते अपन काम ला कर ना, ते हम बंधवा लेबो। नहीं बेटा, वैसे नहीं कहो रे, तुमन ह बांधो ना, त मैं देखत हँव, चुपचाप बैठे हँव, मैं का करत हँव। ये डोकरी मन के जैसे जैसे समय आवत जाथे ना, वैसे वैसे एकर मन के दिमाग घलो सठियात जाथे, तैसे लगथे। चुप रे, रोगहा कुछु भी बोलत रहिथे। ले आत हँव बहिनी, बांध दे। आ भाई, मोर प्यारा भाई, आ जा, बैठ। भाई, राखी बांध दे हो। तुम राखी बांध दे हो, तो तें मोर आरती के नहीं उतारे हस? ले उतारत हँव भाई, उतारत हँव। त बहिनी, तो मैं तो तोर बर गिफ्ट नहीं लाए हँव। त रोगहा, अतका टाइम ले मोर संग का मीठ मीठ बात करत रहिस रे रोगहा। नहीं बहिनी, ऐसे गारी मत दे करो, देख मैं तोर 500 रुपया देत हँव। अरे 500 रुपया बहिनी, ए धर। इसने मोर भैया रहना चाहिए, 500 का 5000 दे किथों मैं तो हर साल ऐसी। तो 500 5000 के बात करते तो अगले साल में बहिनी स्कूटी ला दूँ, हैं? हाँ भैया, हाँ। संगवारी, आप मन ला वीडियो कैसे लगिस होही, तेला कमेंट में जरूर बताओ। हाँ? चैनल ला लाइक सब्सक्राइब करे बर भैया हो मत भुलाओ।